गुड मॉर्निंग जी सबने। तो ल्यो भाई, आ ल्यो थे आपणी लारे बजेगी इन्हें रे। के काम सलटा दियो? बस वहाँ नीर दिया, बांटो टेकां। इयां। ल्यो भाई, आपां भी अब चाह टेकांगा और चाह टेक के फेर डबली कानी टेकांगा, मोटरसाइकिल कटिंग करा के आवां आज। लीला ताई आवे। ले भई लीला ताई आन तब ते बहन लग रहा। आ जाओ, आ जाओ। राम राम, राम राम। तकड़ा हो गए? हाँ, तकड़ा। तकड़ा है। ओ, एकदम बढ़िया। मनावे तो की कोनी, अब्बा दे लो, चालो टोपियो बिने मेलेड़ो है। राम राम। ओ बेटा, चोट लाग, छोड़ दे। हाँ, छोड़ ना। पी गया। नरेगा बंद होगी के? रात ही जिक्र चाला हो के लीला ताई कोनी आण लाग रिया, के बात है? तो खेत गया था, बना दे दूसरा। अच्छा। भाई, आ डोली रे। जा, नहीं, भाई, दीदी, दीदी, वो बंद करती है। जा, बैठी रे। पता से कुणाल है। कुणाल और के है भाई, तेरे जाड़ है? नानी, कदी के ठा ई कोनी पड़ी, ऊंधी चप्पल। ऊंधी चप्पल पहर ली, ठा ई कोनी। अब तो पहर ले। ठा ई कोनी पड़ी। आ ठंडी होगी होनी, थोड़ी थोड़ी नई नई आई हो। आज घरे ही तो करो। अब कितना दिन बंद रहसी? थोड़ी थोड़ी रात रात पी ले, कोई बात कोनी। खांसी आवे नहीं। के तो नमूनी हो गयो, राम जाने रात को तो। लगा दी चा। आज ही नहीं है जो। हाँ जी। मैं तो पी गई हूँ, बाटी छोड़ गई हूँ। पी लियो, पी लियो। बेटा पी गई है। कितना दिन हो गया चाय पीन? आज म्हारे सुमन दीदी की तैयारी है। हैं? जाना तो होगा ही। म्हारे बच्चा को स्कूल लागसी, 12 दिन हो गया आज। 12 दिन हो गया आज। 12 दिन हो गया आज। बुधवार की आई तो 12 दिन पूरा ही हुए। मैं तो बेड कोनी करी, मैं तो क्यों कोनी कहा तो 13 दिन करता, 11 करता। की कोनी हुए? की कोनी हुए? कुण बतावे? ए, केड़ा कुण मिल जावे? आधा घाल दिए। रोज को रोज है नी, एक म्हारी मम्मी ने एक नई तरकीब बता के जावे रोज की रोज, कोई ना कोई केड़ा कुण आवे। अब पहला तो, अब मान लो धूपिया ले जा आपां, कटे भी जियां जोत करके आवां, जो क्या में ले जाया करे धूपिया? कुर्छे में। म्हारी मम्मी ने कोई बताया कि डोलियों में ले जाना है, जद भी बाद में डोलियो स्टार्ट कर दियो। हैं? अब डोलिया में आज तक कदी देख्या के थे धूपिया ले जाएड़ा? कट जावे, आजकल इसे छाना हुआ, दूर ले जाओ तो कट जाए। दूर आपां कड़ ले जा, बस दादा थाना पर ले जा। दूर है। सब तो ले तो आया। हाँ। चलो, कोई बात नहीं, मेरी गलती होगी। नहीं, सब ले तो आया, भी ले जाओ। हाँ, कुर्छो स्पेशल बणेड़ो हुवे बहुत से। हाँ, धूपिया खातर हुवे। बहुत ही, अब भाई केड़ा हिस्सो डॉक्टर मिले कोनी। हैं? हर पगे को डॉक्टर मिल जाए। वो ना फिर लाग चलो रे बेटा तेरे। ओ तो गुलकंद आ रहे नहीं, वो तालवा में उतरेगो। आ जाओ भाई, चाय पी लो। ये तो पूछो ताची कौन मैं हूँ कानी के। हैं? बाटी बीस ताई भी आती थी कीजे। सारा पूछण आ गया, तो अगला कालजू कोनी आंदी, जैसे ही बाटी पकड़ावा था ना। हाँ, कौन वो बिहारी कौन है? दुपट्टा रखो तो ठीक हो। हाँ, दुपट्टा फेर की। हाँ, नहीं, फेर भाई, हाँ, कौन सी जगह पड़ती है? हाँ, बीजिया भेळा हो जाए मुट्ठी सी। पहला ओढ़णियां राखती लुगाइयां। तो सूती होता, ओढ़णी आई सही, सूती ओढ़णी। दुपट्टा ओढ़ लियो, ओढ़णी। हाँ, एक ही बरोबर है। एक ही बरोबर। ये मासी ऊपर है, उठाण की ले, अभी ने बाई सी बंद कर दी करे। अभी ने उठाण दी। बाकर दिया होगी। मैंने कह दी बंद करिया, बुलावा है। कोई बात नहीं। हाँ। पहला ओढ़णी ओढ़ती तो अब दुपट्टा रखण लाग गयो, बात बरोबर ही है। पसीनो आ गयो। और दुपट्टो और ओढ़णियो एक ही वेगी। तो सूती चीज ही है, तो बिया तो बित्तो पल्लो चीज तो कोई ओढ़णी है, वो दुपट्टो भी ओढ़णी है मनी की। वो तिगुड़ पहरे तो ना। अबे बच्चो है। अब वो दुपट्टो है नी, इड्डो तो ओढ़णी है, बार बार कांगरो लागतो पहला। हैं? कपड़ो तो वही है। वही है, चीज वही है। अच्छा। कपड़ो वही है, कांगरो तो लागतो। हाँ, ये छोटो है, बात की है। ओढ़णी तो तिगुड़ पहरे, पोरी बांधे। ओढ़णी ओढ़ जाए तो पसीनो तो आवे। आवे भी, मैं तो बहुत ही आवे। ए, सूती ओढ़णी ओढ़ जाए, हमें कौन ठा। फर्क तो वही है। अब भाई ज्यादा ही आने लग गई सूती ओढ़णियो। बढ़िया में ले जाना। सही है। 2500 रुपया लगे ओढ़णी का। हाँ, 500-6 हजार लगे। अभी से आवे कोनी पहला। मैं तो वो कोई 100-150 हुआ तो। एक तिवड़ छिड़ावे नहीं तो 10,000। 200 तो कॉटन वाला ओढ़णी आवे, 200 मंगाया। हाँ। कांगरा दे पहला ओढ़णी आता भी बरोबर थोड़ो कांगरो आवे। हाँ। वो मन तिवड़ छिड़ाई बिना 8,000 रुपया लग गया। हाँ। ओही 70 बोगड़ 80 बड़े है, लारे बानी। हाँ। रज्जो बाई दो ओढ़णी मंगाया। मंगाया। 200-200 गाया। हाँ, देखो नहीं, यार वो ओढ़णी मोल तो कांगरा को लगे। 250 का, 300 का कांगरा। फैशन चाल गया, इतना महंगा हो गया। महंगा क्यों हो गया? अब पेरे कुण है ओढ़णी तिवड़े? पेरे नहीं, बरोबर ही, पेरे बरोबर ही है। हाँ, पेरे नाल पेरे ही है बापू। सारी पेरे कोनी जुटानी। अरे, अब अमर सिंह का तो बेबी बोल तो करियो तो 3-3 हजार का। हाँ। ले आ। भाई साहब का सही है सब। हाँ। तो कौन जानू? तो मोल है आजकल कुर्ती ओढ़णी। तो बियां तो अब लोग कम पेरण लाग गया ओढ़णी थी। तो मान लो, ज्यादा पेर जद की चीज ज्यादा यूज है, बिंगो रेट बधे है। ओढ़णी हो गया, क्यों बधण लाग गयो तो रेट? बधण लाग, सूती चीज है, बढ़िया चीज, इसी इसी आप पहले। जकी चीज की मान लो डिमांड हुए, बिंगो रेट बधे है। अब इतनी ज्यादा तो कोई पेरे ही कोनी है। पहला तो कितना पेरता, फिर भी अभी तो हाई रेट होने लग रही है। पहला सूती कोनी, अब पहला सूती घाघरी कुर्ता और होता, आजकल डिजाइन दे दिया, रेट बता दिया वो। हाँ। चीज ही बदले है, पहला वाली चीज ही तो कोनी। और कोई बस सही सही काढ़ी होगी? सही तो जब दिन काढ़ ली भाई, ये किलो जी बेटा सही क्या? निवड़ी कोनी कितने? तो आपने ही काढ़ लिया पे। परसों परले दिन बाद एक ही माल आलू मशीन है। तो मैं ही काढ़ लिया, काढ़ लिया। लिए है कि फुटी? दो ना। कोई मंगता फिरता हो। हाँ। और तो कहीं कोनी आपने। पहले दिन मांग पोता ले, दूसरे दिन बाजो। 12 दिन। हाँ। परसों बाजी। हाँ। पोता किंग है? मांग ले, चिंपांग पोतो है। अच्छा। मंडी में। ले तो पटाखा बाजिया। आपा गेड़ी। आ कहीं के पटाखा के क्यों बाजिया? आपा गेड़ी पाई नहीं, ये बात में के। पहला बाजिया। इन ताऊ का थाली पहली। पहली, पहली। हाँ। थाली तो नहीं, ताऊ का अपना ही बाद में बाजी। हाँ, बाजी थी, आ। थोड़ी तो मन फिर ए नहीं, का कर ले, पोता ने घरे लिए, थाने के ठा, के मैं बिनु आओ, नहीं के। पटाखा बाजा। थाली बाजण आ गई, के मीरा, आप निकली थाली बजाती हनुमान भाई जा। मीरा मोटो ननद को नाम है। क्या नाम है? दत्ता नाम है? हाँ, बाबू। अच्छा। मोटी मोटी जेठानी है माँ। मोटी छोटी। मोटी छोटी। अरे, दो समझा? मोटो मोटो महेंद्र ताऊ है के? ए, अरमान है। हाँ तो। हाँ, तो फिर छोटा महेंद्र ताऊ है। हाँ तो अरमान भी बजाओ एक बार। महेंद्र की भी बजाओ। अच्छा। ए, पांच बहन, पांच बहन है। पटाखा तो मांगो, बताओ। हाँ, एक की पांच है। अरे वाह, एक एक ली है रणबीर की वो। आठ भाई। हाँ, रणबीर। नानी हो, कौन? रणबीर क्या? हाँ। दो नानकी। दो नानकी। ताऊ कर रहा। हाँ, दुकान कर रही। अच्छी बात है। नानकी के नानी है। तू ल्या नी बेटा, बुला के बिन। जो उठी कोनी के मासी? उठी आज कह के मन तो आज पड़ ले, मैं के दूध पी ले तो सो जा। फिर शुगर घट जाए भाई, बोलो मोड़ो है जना। शुगर आप भी आज ही कम ही आई, बन मियां टेप की रेख बेटी। 28 ही। हाँ। उठा के तो मसाई, मने पड़न कोन दे, तू पड़ जी, तू फिर दूध पी ले, तू पड़ जी। हाँ, फिर चाचू बिस्कुट बास्कुट खाएड़ा होन तो फिर भी घटन ऑर्डर कोनी है। रात ने उठा के बिस्कुट पा के सुनाई। ये बड़ा लंबा टाइम ताई सुती रहे, घटन में चांस होती। मैं कहा, घणी दारू पड़ी होती। फिर टीको कदी सी लगाया? टीको तो अब जी मत लगावा। है, जद ज्यादा हो, जद लगा दिया कोन। अच्छा, ज्यादा हो, जद लगा। कम हुआ है नी, हिसाब की 100, 150 इतनी तो कोन लगा। ये ज्यादा हो, जद लगा, फिर क्यों खाना पीना बंद है। चादर बेचण। चादर बेचण आ गई। कौन ओढ़े चादर आपका? बिछाण आली। बिछाण आली चादर। बिछाण आली। ओढ़ण आली कौन बेचे है? के ठा गर्मी। रजाई मांगे अब तो गर्मी में तो। क्यों एसी चला ले ऊपर रजाई ऊपर रजाई ओढ़ लियो। हाँ। कई टाइम में जेठ के महीने को छोटी भाई मुझे थे सियाणा होता। तो आछो कमलिया को धोना पड़े। हाँ। कोन के दो पंथ, एक कादर दो पंथ। तो पहली बार गर्मी में दो कादर एक पंथ। हाँ, तो दो कादर एक पंथ हुए थे, को दो पंथ एक पंथ दो काज कुम है। हाँ, चलो। डाल लियो, बदल दी बात नहीं इतनी देर में। क्यों एक पंथ दो काज? ठीक है, के? एक क्यों, एक काज दो पंथ। हाँ, बात की। चलो। बंद करके आई है के? लो जी, मानसी जी आ गया हमारे। मानसी बैठ जाइए, कुकर है। आँख उघाड़ी है, कुकर है भाई। हैं? कौन उठानी है, कना? जिमली उठाए। बिठा गुल्लू। आधी तो नींद घणी लेट गया, 8, 8:30 हो गया। उठा दे भाई। आंखें खुला। छुट्टी को दिन है तो मन सोण कोन दे। आज मुको खा पी के सो जा। भाई दिन में नेरा काढ़ा सो जाओ, दिन में सोए कोनी। फिर मैं सो जावा नी जना फोन ले लिया, फिर वो फोन देखबो करे, ओ सो जे जना वा फोन देखबो करे। मार लो वो दिन में 7 दिन को सोए। मैं फोन देखूंगा, वो एक ही दिन देखूं, बिन मानो रोज ही लाग जाए, फोन देखे, फोन देखे। देखूंगा, ले लियो कोनी हो गए थे। मैं इनके ले लेकर मुको भाई फिर नींद ना लेनी करना, फिर रात में कात के दबक दुखे। हाँ। मैं कहूँ, भी फिर फोन देखे तो ना नींद आवे कोनी। फिर दुख लागे फोन। हाँ। बोल फोन के काम को है तो। सच्ची को तने वीस के में हाथ को तो बात को। पापा ने तो मैं कियो, ले लेके सोण लागे तो ना। तने आपने कौन को ऊपर से? पिंकी गार, बरखा गार किया। ठीक है। की रोटी कोई, बिरखा ही मिलो तो कोस दो रोटी कोई। आजकल बिरखा बाई किन की नाम की? रही है। ठीक है। पढ़े स्कूल, स्कूल जाए। नहीं, को देखी कोन। नहीं है, बाहर तो क्या में जाबा? हाँ। स्कूल जाए रे, खेलण खालण फिर बात ना टेम अठ नोरे में खेल। हाँ, ठीक है, बाहर लगा के ठीक है। हाँ। टेलीविजन में देखा छोरियां खेले नी क्रिकेट, हाँ, भाई खेलण आ जाए। हाँ, सही है, खेलण। दो ती अब मासी कोन जान देना। मानसी भाई, ये कुणाल सारा दिन मार तो बैट बॉल चक्के रख तो। अब काले दिन तो के है, जो बिन तो गाला भाई पगा पुट बाजिया। गाला भाई पगा पुट बाजिया, टिंगर ते बाबा तो ये कहता, "ओ चोखो खिलाड़ी मर्जी ने खिलाए करो।" हाँ, जो तो अरे अब तो तक छोड़ छाड़ दी। मार बानी भी ने कह तू खेले कर। हाँ, अरे बाबा घणे कहता, अब आंध राम जय कोनी हो तो। बहुत ही कोड उठते ही आंख उगड़ती, हाँ, छोटी बला के ले के ना हुआ। हाँ, अरे अब तो कटी बैट पड़ रहा है, कटी। चेतन भाई बस साइकिल आए फेरे, हाँ। कोई गिंडी ले न कोई बैट ले। हाँ, वो ले। मां खेत जाओ, हाँ, मैंने कहो, खेत जाओ, मैं नरमो देख रहा हूँ। हाँ। हाँ, बिहार चेतन ने बुला लियो, बुला लिया, बुला लिया से चेतन साइकिल। बाबा ने कहो, बाबा मैं नरमो लिए हो, गठा का ओला रे, मेरे साइकिल पर उतार ले। हाँ। अब लिया दिए। हाँ। बर्थडे पर चलावा यार। बर्थडे पर लिया। टुम, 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 टुम। सारे दिन चला, अब तो नींद जती आ जाए। हाँ, जद वो मान लो फोन खेले तो वो फिर इनने बुला लिया। अरे, थोड़ी सी देर तो यहाँ बाबा बाबा करसी। हाँ। बे के मैं रोटी जिमूं तो सो फिर तेरे खात करूंगा, पीठ पर की सोवे रे। हिमांशी, वो मेरो फोन है, टीवी ट्रॉली पर ले दूसरो, जल्दी ले। शायद बेड पर होना चाहिए, देखी। स्कूल कोन गयो के जी? जावे नी। चेतन जाएगी? चेतन जाए नी। पर के जान लाग। पर के जान तो। पर के जान। आंगनबाड़ी में? चलो। फिर माँ की जगह तो हो। वो आगे बा देख के दिखा के ले आगे। शिव जी बन गया है, लागे दिखा लिया। मैं अरे दिखा लिया। चलो देख रहा हूँ भाई के है, कोई शिव जी सब्जी बनेड़ा बताया। ए ल्यो तो सारा ही। गेट रुकी, रुकी मानसी। है के कोई? बे रुकियो। बेटा है। ल्यो जी, बे रुकियो आण ला रियो बस में। पापा, गेल करे है, भाई, नहीं, तलवार घुमाई, कुल डर के रोण लग गयो। हाले, बे रुकियो तो बिन किन्नू आयो है? रहता हूँ और कालिया मेरा नाम है। शेर की शिकार करना इस कालिया भील का काम है। ल्यो भाई। रंग जमी वो राख जमी, आकाश के तारे खिल जाए और दीवारें मुख से बोल उठे तो मर्दों की बत्तीसी खिल जाए। ये कालक वन का राजा कालिया भील आ गया है। जंगल और पहाड़ों से हाथी को मारा, घोड़े को पछाड़ा, तब जाके जंगल का राजा कहलाया। निषाद राज कालिया भील जंगल और पहाड़ों से आ गए हैं। रंग जमी वो राख जमी, आकाश के तारे खिल जाए और दीवारें मुख से बोल उठे तो मर्दों की बत्तीसी खिल जाए। ये निषाद राज जंगली भील आज जंगल और पहाड़ों से आ गए हैं। हाथी को मारूं, घोड़े को पछाड़ूं, तब जाके जंगल का राजा कहलाऊं। निषाद राज भील चलता है तान और मान से, शेरों के भी छक्के छूट जाते हैं कालिया भील के नाम से। कालक वन में रहता हूँ और कालिया मेरा नाम है। शेर की शिकार करना इस कालिया भील का काम है। बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय हो। क्यों, बनी के बढ़िया? हो, जोरदार। चलो, अब हो गयो तो डायलॉग पूरो। ठीक है? ठीक है जी, ठीक है। किसा गाम का हो? आपणा गाँव खाटू श्याम जी है, जिला सीकर है। अच्छा। तहसील खंडेला। आ गए हैं जंगली। ल्यो भाई, पहला टाइम में अंता। आज कालियो भील है। आ वीडियो यार भाई जी बाद में एडिट उडिट कर लेंगे, के बाद में दिखा दियो। कितना दिन और चलेगो प्रोग्राम धरो? 2 दिन और चलेगो। 2 दिन के? वही टाइम है के सेम? ल्यो भाई, काल और दिखावांगा थाने। देख ल्यो थे। आजकल तो क्या है कि आधुनिक युग हो गयो, बिण कारण इतनी भीड़ कोनी, नहीं तो पहले के टाइम में जद भाई ये अंता नी तो मान ल्यो पूरो गांव पीछे होतो आगे। हाँ। बाकी देख ल्यो अपने बास को माहौल। वो तो डायलॉग मारेगा, पीछे तो देखो, पीछे। जंगल और पहाड़ों से आ गए हैं। हाथी को मारा, घोड़े को पछाड़ा, तब जाके जंगल का कुतिया खा गया रे, सुणन ही कोनी दे, चालो मां। भाई, पहला के टाइम में जद अंता नी तो पूरो गांव लारा तो इतो कोड तो डरता भाजता। अब तो देखो दो चार टाबर फिरे लारे। हैं? टाबर तीन चार पांच है। एक ही बहरूपियो, कालियो भील। 4-5 दिन आसी फिर बाद में। हैं? पेट को स्वाद है, मुखिया ही करके मांग लियो। कालियो भील। आ देख लो, तो जैन की आंखें में आंसू क्यों चल रहे हैं? ले, आज तो सासरे जाए, आज तो के इधर सारो माल। भूख लागे, सासरे जाऊं तो। हैं? रोटी तो भूख मार दे, भाई, आपने भूख लाग रही है, आपा नहीं लाग रही है। तो आपने तो लाग रही है, पर आज सारो मारण दियो है। सारो भाई, कौन मारण देख रहा, कम मारण देख रहा। इंग मा के तैयार, अच्छा, करेला तैयार होने लग रहे हैं। भेड़ है। फिर बनाई जाएगी सब्जी। जो भी। आज म्हारी सुमन दीदी उड़ जी। कद सी आसी बताओ? 10 बजे। 10 बजे? ले भाई, 10 बजे आसी फेर तो आपां चालां दबादब कटिंग कराण खातर, नहीं तो लेट हो जावांगा, क्योंकि 8 तो बजणा हो रहे हैं। तो डबली जावां तो देख लियो कितो टाइम लागेगो। ठीक है, तो आपां दबादब जाके कटिंग करवाई आवां और थे जाइयो ना कि नहीं, बण्या रहियो ब्लॉग के मां। ठीक है, ल्यो भाई, करो चेक कटिंग। सुबह 8 बजे गया, 11:30 हो गया और घरे आया जद म्हारे तो संबंधित ही गाड़ी आई खड़ी है लेण खातर। हैं? आया 2 घंटा हो गया, उडीकता उडीकता भीर हुआ हमें। ये है कि? अच्छा। हाँ, चप्पल ले दो। ओ, मशीन और छोड़ डाली। बैग तो थारी। हाँ, तो लेना है। ठीक है, फिर बंद चला ले। मशीन तो कर दे रे। ठीक है। ल्यो अभी तैयार है आशीर्वाद देण खातर। राम राम, राम राम। बैठो। मशीन चलाओ। मैं तो नोट दे दिया। ठीक है। और की थेरेपिंग और करा दी। मिल जाएगी आज, डॉक्टर बात कर ली। बात करी, वो मैं इनके 11:30 बजे से आज ही देते हैं। ये दिन 11:30 बजे। हाँ, 11:30। तो मैं खावेगी तो। देख तो सियाणो। विश्वास। काला हाथ हो जाएगा ना, गंदा। हो गया ना? आज राजा का खेत दोपहर बाद में अपने एक वीर है, एक है। हाँ। आ लो भाई, मशीन रेडी है। और सागे माता जी और जावेगा, क्योंकि रावतसर है, जाड़ दिखाण खातर। खुल्लो रखण लाग गया। इसको तो बता। इसको तो बता दे, अब आगे हो गया। चलो। चलो, ठीक है, ओके, बाय, टाटा। हाँ, टाटा। ना, ना, राम राम तो करके आ। ना, ना, राम राम करके आ। पकड़ लगी, सियाणो, सियाणो। ठीक है, ठीक है। ठीक है, ओके, अभी तो जमे की कोनी, ना राम राम करे, ना पकड़ दे। और नहीं बस जानी पगाई लगा राम राम करे भाई, तो छोरो बहुत सियाणो है क्या? बारह की भलाई लेनी चाहिए, घरे तो लेनी चाहिए, छोड़ दो। कितना टाइम हो गया? नानी जैसी तो अपने सागे। लो भाई, सुमन दीदी तो गया और अब आपां नहावा धोई करां। 4 घंटा आया, पूरा नेट 4 घंटा लाग गया। तो नहावां भाई, राम रमी मानता रहियो और अमरूद खा लो। चलो ठीक है जी, सारां ने राम राम।